सुनतानी जी। हाँ जान बोला। कहाँ बानी हमार मीत? जेल में बानी। हाँ हे भगवान, ठीक तो बानी नू? तोहरा रहते कुछ हो सकेला का? ऐसन का हो गई कि जेल में पहुंच गई नी? वो है अर्जुन की करनी के सजा भोगतानी। हमार याद नहीं क्या आवत? अरे भुलैले कब बानी तोहरा के। ए जी, रउआ के देखेला मन बहुत तरसता। खाली देखेला? प्रेम पूजा करे खातिर भी। अच्छा आ जाए का? अब ऐसे बोल के तड़पाई मत। जल्दी से आ जाई। आई एम वेटिंग फॉर यू। का भाईजान? अरे बोला ना। का जी, हम ना बुलौल रहती तो वो आती नहीं ना? कहीं ऐसा तो नहीं खे कि राउर दिल कहीं और लाग गइल बा? हमार दिल तो तोहरा होठ पा गइल बटे। आज तमे होठ के चूस ले अब। 12 बजे रात के मौजा मुलाकात के। 12 बजे रात के मौजा मुलाकात के। 12 बजे रात के मौजा मुलाकात के। हो राजा जब बुझाला बुझाला रानी। छी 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 छी। कौन मलहूस के बुझाला रानी चला ना तू डाला। बुझाला रानी चला ना तू डाला। बुझाला रानी चला ना तू डाला। शहर भी नसीब ना हो सकेला अघोरी। हमार सीमा क्षेत्र पार करे के तो कबो हिम्मत ना भई। अब ते निष्ठा के सीमा पार कर जा रहे अघोरी। हम तक धूस खा के अपन जीवन यापन करते जाए के नाल करे कमर से चीर के मार राजा लुटाए ही झुकी लहरा। राजा लुटाए ही झुकी लहरा। बाजा खराब करत बसेना। ओरे खातिर लोग इंतजाम करत पीना। तेरे खातिर गर्मी के काटन सजा। यो नोस खुला कदा दरवाजा। बहरे से लागल बाटे ताला। गरमी बुझाला रानी। गरमी बुझाला रानी चला ना तू डाला। गरमी बुझाला रानी चला ना तू डाला। गरमी बुझाला रानी चला ना तू डाला। छतवा पे सुतल बाटे सबके हो घर के। कैसे प्यार होई एक दूसरा के घर के। राजा जी चुमा चाटी कोई जाई ओढ़ी के चढ़ के। पहाड़ के लगन के होके पारे तब होई बदनामी। तहरा खातिर ये करे जाके होके करम गुलामी। जी जी खाया के मसाला।
शत्रु के शत्रु गुरुदेव, सदैव मित्र, राउर उम्मीद फिर त आपस में नाउम्मीद हो बैर गई। काहे गुरुदेव? अपना सीमा क्षेत्र में एको मयान में तू को तलवार ना ला सकेला। हमरा तो शंका होता बाकी दूगो मित्र की अघोरिया संगे रह सकेला। रउआ लोग के हित पकड़ के चलते ही नाग नागिन के अंत हो सकेला। तो शंका के समाधान अब ही हो जाई सतावा। अंत हो जाई। हम अब ही पता करा तनी के दोनों ए अवस्था में कहां बाड़े। जय गुरु गोरखनारी। जय हो बाबा भोलेनाथ। नौरा तुमरा स्वाग क्रियाकलाप से संलागता तोहर का नाग नागिन पर हाथ खिलावत से सहमत गुरुजी, अगर अघोरिया हमने जैसन मिल के ठन ठन को मित्रता मार के के बिल्कुल मारा बजावल जाता, जाओ। अघोरी तब तो जय नाग गुरु नागिन गायब गोरखनाथ। हो गए सन। यही बात के हमरा छल के मित्रता समझ के बहुत बड़ भूल कर देले सोमनथवा। नागमणि मिलते ही तोरा के माटी में मिला दे। पता करी कि नाग नागिन कहां बा। संभव नहीं है संता। दुष्ट जंगल अभिमंत्रित बा। नाग माने मिलते हैं और नाग और नागिन के खाली हम